महाकवि श्री प्रकाश प्रेमी द्वारा रचित बेदन धरती दी नांऽ दे महाकाव्य दी में, यानी राम स्वरूप ग्राई ने 15 अक्तूबर 2024 गी किस्त नंबर 58 पढ़ी सुनाई ही, जिसदा भाव एह् हा कि कवि अपनी बेदन दे एहसास गी व्यक्त करने आस्तै अपनी कल्पना च जीव जगत दी मां धरती माता गी इक महानारी दे रूप च प्रकट करदा, जेह्ड़ी राजा राम गी मखातब होइयै अपनी गै संतान द्वारा आपस च इक दूए कन्नै कीती दियां ज्यादतियां दे कारण होई दी अपनी पीड़ा ते दुख भरी दास्तान सुनाना जारी रखदे होई अग्गें आखदी, हर थां पा दे घर घर बन्ने, मानवता गी बंडी, फ्ही मरजादें दी ला दी ऐ थां थां उच्ची मंडी। सत्ता खातर दस्सो कोह्का तुसें निं जुल्म कमाया, ममता बेदन प्रीत नीति दा दीया तुसें बुझाया। जुगें जुगें शा कीती इ'यै अज्ज तक तुसें कमाई, दित्ती ही जो रासमें हिरखी ओह् बी तुसें मुकाई। स्वार्थ सत्ता खातर मेरी थां थां छाती चीरी, सुक्का करदी हिरख मेरे दी तद्दें अज्ज पनीरी। देह् मेरी पर तुसें मनुक्खें ज्हारां बन्ने पाए, अपना नांऽ चमकाने खातर ज्हारां खंड खंडाए। फ्ही आपूं गै आपूं बिच्चै अपनी बंड बंडाई, मेरी सब संतान इक ही तुसें बक्खो बक्ख खंडाई। इक रत्त ते जिस्म इक हा, इक्कै रूप नुहार, देव दानव गंधर्व सुरासुर कीते रूप हजार। आर्यदास दी प्रथा चलाई, माह्नू जींदे बेचे, ख'ल्ल तुआरी निर्दोशें दी चेतै औंदे चेचे। लोभ मोह् दी गठड़ी तुं'दी भारी होंदी गेई, जली जलियै जुल्मी छांटे नित्त में रोंदी रेही। दिन दिन तुं'दी भुक्ख बधी गेई, लगे फ्ही नित्त खनोना, माह्नू माह्नू खाना लगेआ, लगे कुचक्कर होना। धी मेरी हर जाति हत्थें बनदी गेई खड़ाली, जंग जुल्म दा साधन उ'ऐ उ'ऐ बनी सुआली। इक दूए गी मारी मारी छाती मेरी रंगी, इन्ना जुल्म बी करी करियै बुद्ध निं थुआड़ी संगी। धोखें कपटें मकर फरेबें जो जीतियै आया, उस्सै ने फ्ही बेसंभायै इक चरचाड़ा पाया। में सच्चा हा तद्दें मेरी जीत रणै बिच होई, कु'न परखेआ जीत कुत्थें ऐ, हारी ऐ भलखोई। हर तीरै ने मरने आह्ले सब हे बच्चे मेरे, मेरे जिस्म दा सब अंग हे, सब हे सक्के मेरे। हिरना कशजा बलि जा रावण, कूर्म बराह ते बामन राम। तुं'दे गितै तुस बक्खरे ओ, सत्ता दे सब गुलाम। कदम कदम पर ममता गी तुस सारे धोखा दिंदे। दिक्खो जख्म कलेजै मेरै जो पैरें नै मिंधे। इक दूए दी रत्त पीयै सारें जुल्म कमाए। फ्ही धर्में दे लाई मरक्खे मेरै अग्गें आए। में अपनी इक शक्ति देइयै खिन खिन अज्ज पछतानी। कदें तुसें गी अकल बी औनी, मन गी एह् समझानी। देह् मनुक्खी बेची बेची जा स्वार्थ ते मारी। ज्ञान द्वार पर कर्म फर्ज दा ताले मारी मारी। दस्सो अज्ज तक मानवता गी कुस ने तुसें बचाया? मानवता गी रोलन खातर उल्टा जाल बछाया। मेरी गै संतान जुआड़ा करदी मेरे बाग, जुगें जुगें तक मेरे कलेजै रौह्ने एह्के दाग। आपूं बिच्चें मरी मरोई आखदे पुन्न कमाया, दुश्टें दा हा भार धरतिया जेह्का असें घटाया। तुं'दे इ'नें कुकर्में कन्नै मेरी देह् पछोंदी, तिल तिल करियै जालें दे बिच खिन खिन रोज फकोंदी। भच्छी भच्छी देह् मेरी गी लून बरूरी जंदे, क्रूर कुकर्में कन्नै मेरी देह् बखूरी जंदे। पीड़ें दी इक भरी पटारी मेरे हिरदै अंदर। धरती आखदी ऐ, पीड़ें दी इक भरी पटारी मेरे हिरदै अंदर, बनेआ अज्ज मसान घाट जन मेरा सुच्चा मंदर। मेरी कुक्खा बिच्चा खबरै कदूं संतान ओह् होनी, माऊ दी पीड़ा ममता बेदन जिसगी ऐ समझोनी। आस मेरी नेईं टुट्टा करदी, इस्सै कारण जीनी, फट्टे दा में तन लंगारें इक इक करियै सीनी। कोई कदें ते जम्मग आखर पुत्तर इक सपुत्तर। सांभा करनी सब प्रश्नें गी, थ्होग कदें ते उत्तर। मेरी जिंदू पेदे बन्ने, कदें ते कोई मेटग। दुख कसाले पीड़ मेरी गी, कोई ते आई समेटग। बुद्ध तुसें गी होग कदें, कोई तुं'दी बुद्ध जगाग। मां दा फटी कलेजा गेदा, कोई ते तुसें सुनाग। अज्ज 18 अक्तूबर सन 2024 गी बेदन धरती दी नांऽ दे इक महाकाव्य दी किस्त सुनाई ऐ में, एह् हून 59मीं। तौली गै सुनांग में किस्त नंबर 60मीं। जै डुग्गर, जै डोगरी।